बाप रे बाप। अरे मेहरारू रे आकड़ा का सूतल है दुआर पर सूतल बना जो व्यवस्था ना होई का तनी जगावे। ए भैया काहे दुआर पर सूतल बड़ भैया, आज मन करता पिए के ठाड़ा होई रात के खाड़ा। चुप सारवा, हम न पीएम ठाड़ा, राती के पिटैला पर साला अभी तक ले बानी दुआर पर पाड़ा। अरे तोरा बहिन के तू उतने बाधाव बाधल में कौन है कुड़िया चढ़ावा तारी मुस्तिया ना। ओ भैया चलन ना। कहाँ रे चलन ना। कहाँ कहाँ चलन कहाँ चलन रे कहाँ चलन? अरे कहाँ चल गई रे? हमारा सिरे राती का गुजरल बा तू जानता रे? नहीं जानला राती के अभी तक ले हमार बुझाता नस नस फाटल जाता। फिर सुन ली हमार मौगी नु तो मेरा बड़ बाकी पूरा हमारे के साला सब पिटवावे खतरा आवत रे कुड़िया मुत पियन का उठ के भागा तरी आओ नहीं। दादा रे दादा वो दिन तू गुली टार खेला के मारा तो हम ना रुके रे दादा, हम जाता नहीं भौजी, हम ना रुके। का बात बटन दीदी दुआ को हाला का पहले भी है, चल तनी देखे। तो रवि संग छुट्टी की ना उपी एकरा सन से छुट्टी छुट्टी तो तू सवेरे सवेरे फेन का करे बोले क्या मार तारी दीदी छोड़ ना दीदी जी के। तू जान तारी हई रातू पिटाई रे पाउज रातू के पिटाई पर अभी तले फेंकता गाउज सूत के। चल छोड़ दे मत मार छोड़ दे। छोड़ दे कम बिगड़ल बा एकरा को बेर देख लेनी। काहे करता नहीं दीदी काहे करता नहीं? अरे हम तो आके नहीं करत नहीं, हम ओकरा के बोलैले रहनी ह वो अपने से आई रहलक हवे। रोज रोज पी के सुतता नहीं देखो का दू रोशन जीजा सारीन हम जाता नहीं नैया भैया उदाइल पर नोट लेके जाता नहीं। बोलिए दीदी जाती है। चल बैठ बैठ। मैं नहीं न जाए ना तुम से। आई दादा रे दादा रे मेहरा रुक ले रे दादा। ए रुकी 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 ए मेहरा चल रे अब से ना पीएम कहियो जो नहीं पोतर हम ना हम तोर चाल ना सुधरी हम अरे दादा रे दादा हम तोर कोड़ धरत नहीं चल रे हमरे खाना बनाए कौन खियाई ना जब हम घरे ए मलावा ना तू हो तोहर से पियल ना छुट्टी त हम बहिन के ले जते ठीक बा। ना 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 कोड़ धरत नहीं ना उतार दी खाना बनाए कौन खियाई हमरा के दादा रे दादा। ठीक बा अब की बार छोड़ दे ठीक बा। हां एकरा बाद होई तब तो अपने बारे में समझिए। अब से जान के ना होई कोई मानी सामने के देखम साहब आपके बात कुछ को तुरंत था ठीक हो जाते न अब क्यों तोर बात मानने पर से कुछ होई तो तूए जानी है। चल जी चल कुछ ना हुई चला चला दादा हमरा के बात इनके के तू हमर कर जा रहल में रारू कुछ खाए के दे राती तो कुछ खियला ही नहीं खी। तोहर पिए के आता तो कहां से खइब दिन रात पी के चक रहता रह। रारू अब से कहियो ना पीएम कोनो साला के फेर में ना पड़े। जो बबलिया दो लोटा में पानी सरिया का अपने खा के जीजा जी के दे दे जो। बोला बकरी खसी बाहो ओ बकरी खसी बेचे वाला बाहो खसिया ए बेचना ला बढ़िया रही ए पैसा मिल जाई न बीती के मेला के दिन बा ना बेचबो। अच्छा ना बेचबो तो ओ पैसा बढ़िया मिल जाई लेना लो बाबू हो बाबू वो दिन तो हमार पैसा छीन लेला सन पीटबो कइले बाड़ा सन। चल तनी बेरा पूछे जे पैसो देवे सन कि ना देवे सन। बड़ी दशा बा ये गांव में बड़ी नियम बा हो दादा। आई बाप रे बा हो दे लौकता लो पैसा वाला दादा मत मरिया ना पीएम कहियो ए मलतो ले लेनी लोगन ना पैसो ना देली लोगन गरीब आदमी कितना मुआ हम लोगन दे ना पी अभी तारा के मारम से झाड़ू से पाठी तो हमर मालिक तो पाठी पे चलो तू तो बॉक्स चुरा के ले जाता रह। भाई हमर पैसो कम से कम दे ना दो लोगन बड़ी गरीब बानी देखा ना में आदमी के सकरला बानी मांस देवे के
हमर सामानो ले लेला पैसा बकरियो ले लेला बाड़ा दे ना दो के सामान ले बता हम ले बनी तो तू ही नु बेचला वो दिन तो हम बेचनी पाठी बेचले रहनी तब हम कहाँ ले लेनी जा रहा से कब ले लेनी तो वो दिन ना ले लेला मलकिनी मिल ना जाब हमर पैसो मिल जाई तो हमरा गरीब आदमी पेट पर लात मारता नहीं लग पैसा दी सर हमार मालिक तो पाठी चोरा के बेचले रहलन तू तो खोसी चोरा के ले जाता रहल आय ये बात बाटे हाँ। खोसी ले जाता रहनी और खोसी चोरा के ले जाता रहलन का हो हम तो पीला के संग में तारा कहनी पाठी ले लिया तू खोसी का ले जाता रह भाई हमरा ना चिन्हाइल तू कहलो जे हमर मेहरारू चलाई तो लागी मारे अब हड़बड़ सड़बड़ में धइनी अब खोसी रहे कि पाठी रहे हमरा से ना चिन्हाई तो पाठी के रेट में खोसी ले जाता रहे कोड़िया नी पोतरा कोड़िया बा बाप रे बाप अरे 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 दादा अरे दादा अरे बाप रे भाग दे रे दे दादा छोड़ दी मत मारी भाग देला बा अरे बाप रे बाप करे अरे दादा चल तनी मुखिया जी के घर है हाय दादा चल तनी मुखिया जी के घर मेरा रो अरे कस के मार देली का रे झागा देली ना कस के काम और नहीं ओकरा के अरे बाप रे बात और पिटाई हम जानते नहीं हो दादा का बात भाग देलो मैंने इतना रिक्स मत लो अब बताओ वो मुखिया जी लगे जाई तो हमार का हो तो मेरा रो बड़ो पहुंच जाइबो तो मुखिया से ओकरा सामने डर बा का डर जाओ कोड़िया बाबू ऐसा सर सफाई करसन तो ऐसा बड़ी कचरा होइल दुआर पर। मुखिया जी नमस्कार नमस्कार। कब नाला के काम करा है गांव पानी बहे के जगह नहीं खे कहिया ई सब नाला के काम होई बजट पास हो गइल बा आज बिहान में पैसा आई काम नाला का लगा दिया मतलब बाबू जा घर तू बिहान से कार चालू हो जाई तो जात बानी देखा तनी 2 दिन और रुक के जल्दी जल्दी काम करसन आई सब साफ करे बा पूरा बाकी बा जल्दी नोच के बिगसन सब हमर पैसो ले लेलक लोग पिटाइयो कैलक लोग ओहू दिन कैलक लोग बकरियो छीन लेलक लोग बाबू मुखिया जी के घर केना पड़ी चलता नहीं हम मुखिया जी के लगे पंचायती करावे मुखिया जी के लगे हम चलता नहीं जो कहे जाओ मुखिया जी सलाम अलैकुम वालेकुम सलाम। बहुत भारी कांड हो गइल बा रउआ गांव में एक आदमी हमरा से पाठी बेचलक कहलक जे हमर मेहरारू आ जाई त लागी मारे पैसा ले लेलक अब हम जननी ना सुननी हबर हबर में खोसिए लदा गई हमर पैसो ले लेलक लोग हमरा के पीट के गांव से बेला देले बालू हम इहे कहे कि हमर एकर पैसो दिवा दिया चाहे बकरिया दिवा दी कौन गांव में ये तचारी करे वाला सुन अब मुखिया जी बोली जो करा बोला के लिया तो रउए गांव के एगो बड़ी भारी पियाकड़ा बाटे उहे हमर सब कुछ ले लेले बा पिटाई ले कइले बाटे अच्छा हम जान गई नहीं ओए हने आओ ना बोली मुखिया जी जो पिकड़ा का बोला लिया तो ये मुखिया जाता नहीं हम